आए भैया सब भोजपुरिया समाज के बार बार प्रणाम बा। आज एगो एल्बम परोस रहल बानी। हमरा पूर्ण विश्वास बा कि वह सबके स्नेह प्रेम भरपूर हमरा मिली। हमार साथ दे रहल बड़े भाई भिखारी जी बेंजू से, राजन भैया बानी ढोलक बजावतानी, भाई हृदय शर्मा जी संगही बानी तबला बजावतानी, फजमुद्दीन भाई और हमारे सहयोगी लोग बाबू अनिल शर्मा जी, विकास बेदर्दी जी, संगे संगे हमरा विनोद भैया जेकरा स्टूडियो में रिकॉर्डिंग हो रहल बा। एगो विरह के भाव बा। पति प्रदेश में 4 साल गईला भइल बा। मेहरारू विरह में डहकतिया, कहतिया कि आखिर कौना कारण से हमरा के छोड़ देले बानी। आखिर हमरा में कमी का बा, हमार कमी हमरा के बतैती। कैसे कहतिया लागे ना बलम मन तहरा बिन, कटिली अंगुरी पर गिन के दिन। लागे ना बलम मन तहरा बिन, कटिली अंगुरी पर गिन के दिन। पर जवाब के दिन रात बोल गईल भइल कितना दिन। घर में अकेले सुखा गईल बानी। लगता भूला गईल बानी, घर में अकेले सुखा गईल बानी। लगता राजा जी भूला गईल बानी, घर में अकेले। शादी के पहले कितना अरमान सजौले रहनी, सारा अरमान के रौरा माटी मिला दिहनी। कैसे कहतिया अरमान के माटी मिलल, शादी भइल न फांसी चढ़ल। तहरा बिना ये राजा जी दुनू अखिया रहेला सुझल। अरमान
रखले बाड़ा का सवतीन दूसर भइले बा हमर जमीन तू रखले बाड़ा का सवतीन दूसर भइले बा हमर जमीन कर जवा तू के दिन रात बोल गइले भइल कितना दिन बिरह के आग में झोंका गइल पानी लागत राजा जी भूला गइल पानी घर में अकेले सुखा गइल पानी लागत राजा जी भूला गइल पानी घर में अकेले कि बताई हम आदमी हई आदमी के महत्व का बा ई आदमी के ना रहला के बाद बुझाला कहतिया का बर्बाद जिंदगिया के कंगन चूड़ी बिंदिया के अंदाज लगावाला का जागल रात निंदिया के बर्बाद जिंदगिया के बर्बाद जिंदगिया के कंगन चूड़ी बिंदिया के अंदाज लगावाला का जागल रात निंदिया के तड़प जवनिया मोर कमसिन अकेले बन गईला फरछिन तड़प जवनिया मोर कमसिन अकेले बन गईला फरछिन करे जवा कुहकेला दिन रात बोल गईले भइल कितना दिन नेहिया के डोर में हो नेहिया के डोर में बन्हा गइल बानी लागत राजा जी भुला गइल बानी घर में अकेले सुखा गइल बानी लागत राजा जी भुला गइल बानी घर में अकेले बहुत बहुत धन्यवाद खानपुर से भी बाबा दे बानी संगे संगे शिवराजपुर से हमारा पिंटू भैया बहुत बहुत धन्यवाद प्रदान कर दी भगवान से प्रार्थना करो हंसत खेलत मुस्कात रहे पिंटू बाबा हमारा दुर्गा भैया हमरा के बहुत बहुत रुपया देले भाई सुरेंद्र यादव जी बहुत बहुत रुपया देले भगवान से प्रार्थना करो हंसत खेलत मुस्कात रही वाह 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 हौसला ही से हमरा बड़ भाई सुरेंद्र सिंह जी हमरा के बहुत बहुत 1001 रुपया के धनराशि प्रदान करे बानी और कहत के बोलमुना कतना कठोर बन गइल बानी रउरा कैसे कह दिया भिखारी भैया वादा सब झूठ भइल रिश्ता सब टूट गइल
बाबा